ओम नाग देवताय नमः। प्यारे दर्शको, तुसें अज्ज इस बड्डे ध्याड़े दियां मती-मतियां मुबारखां। समझी ते गे होगे तुस, अज्जै दा ध्याड़ा हर बक्खी रौनकां लग्गी दियां न, हर मंदरें च रौनकां लग्गी दियां न, जित्थै बी नाग देवते दियां बर्मियां न ते दिक्खो, भीड़ भड़ाका लग्गे दा, लोक लाइनें च खलोइयै अपनी लाइन दा इंतजार करा करदे न कि दलस्सी चढ़ानी ऐ ते नाग देवते दी पूजा करनी ऐ ते फ्ही मनोकामना बी पूरी करनी ऐ। ते दोस्तो, नाग देवता दी अपनी गै गाथा ऐ। साढ़े इस डुग्गर दी इक अपनी-अपनी गाथा न, अपनी-अपनी क्हानियां न। ते साढ़े डुग्गर देश दी गल्ल करचै ते अज्जै दे ध्याड़े गी साढ़ियां किश माता भैनां बर्त बी रखदियां न ते फ्ही किश पूजा करियै, पूजा अर्चना करियै फ्ही भोजन करदियां न। प्यारे दर्शको, नाग पंचमी एह् की मनाई जंदी ऐ? उ'आं ते बड़ियां गाथां न एह्दियां, पर अस जेह्ड़ी कोई खास गाथा ऐ, अस नुहाड़े उप्पर इक नजर पान्ने आं। काल, सर्पनाग काल हा, जेह्ड़ा कि नागराज जिसी आखदे हे, ओह् जमुना बिच अपना बसेरा करियै बैठे दा हा ते उ'न्नै जमुना गी विष करी दित्ते दा हा। अग्गें पिच्छें दे खेतरें च जेह्ड़ी बी फसलां उगदियां हियां, उं'दे च बी जैह्र होंदा हा ते लोक बी जैह्र कन्नै, जां ओह्दी जेह्ड़ी ओह् आबो-हवा हा, ओह्दे कन्नै लोकें उप्पर बी काफी प्रभाव पौंदा हा। फ्ही लोकें भगवान कृष्ण अग्गें अरदास कीती, ओह् एह् तां दी गल्ल ऐ। ते भगवान कृष्ण होरें जाइयै उ'नेंगी आखेआ भई तुस जमुना च इत्थै नेईं र'वो ते तुस पताल लोक बी चली जाओ। फ्ही उत्थूं ओह् पताल लोक बी चली गे। ते एह् इक गाथा ऐ, बक्खरी-बक्खरी गाथां न। ते उं'दे च इक गाथा एह् ही कि जि'यां दिक्खो, साढ़ा जेह्ड़ा समाज ऐ, साढ़ा हिंदुस्तान ऐ जेह्ड़ा, जेह्ड़ा सनातन ऐ, किन्नी शैल गाथा ऐ, जेह्ड़ी तुसें गी दुनिया च कुद्धरे बी, कुसै बी देश बिच, कुसै बी प्रांत बिच नेईं नजर औग। पिप्पल यानी कि वृक्ष, तुलसी माता यानी कि वृक्ष, पौधा, पौधें दी, वृक्षें दी, बूह्टें दी, जड़ी बूटियें दी इत्थै पूजा होंदी ऐ, पत्थरें दी पूजा होंदी ऐ, नदियें दी पूजा होंदी ऐ। फिर दिक्खो, जीव जंतुएं दी बी पूजा होंदी ऐ। मोर गी देवता मन्नेआ जंदा ऐ, सिंह गी बी प्यार कीता जंदा ऐ, ओह्दा बी आदर लिया जंदा ऐ, उसी बी सत्कार कीता जंदा ऐ। ते घोड़े गी बी मन्नेआ जंदा ऐ, गौ माता गी बी मन्नेआ जंदा ऐ, अपने जेह्ड़े बैल देवता न, उ'नेंगी बी मन्नेआ जंदा ऐ। दिक्खो, बक्ख-बक्ख थाह्र, बक्ख-बक्ख नज़ारे बज्झे दे न पूरे हिंदुस्तान च। छड़ा जम्मू च, साढ़े इत्थै डुग्गर देसा च गै नेईं नाग पंचमी मनाई जंदी, पूरे हिंदुस्तान च इसी अलग-अलग तरह दी, किश अग्गें पिच्छें बी डेटां होंदियां न केइयें दियां, पर एह् इस म्हीने जेह्ड़ा पिछला म्हीना गेआ ते जां इस म्हीने, एह् साढ़े जेह्ड़े नाग देवता दे दिन शुरू होई जंदे न। गलांदे न, जेकर नाग देवता निं होंदे ते खबरै अस बी निं होंदे। नुहाड़ा कारण एह् ऐ कि अपने फंघे उप्पर धरती गी नाग देवता ने गै चुक्के दा ऐ। जिसलै भुंचाल बगैरा आंदा ते असेंगी मसूस होंदा ना कि भुंचाल आई ऐ, हून नाग देवता गी किश कश्ट होंदा ऐ, ओह् थोह्ड़े जेह् हिलदे न ते तां धरती हिलदी ऐ, थोह्ड़े जेह् हिलदे न। जेकर ज्यादा हिलन ते फ्ही केह् होए तुसेंगी? दोस्तो, गल्ल करा करदे आं अस नाग देवता दी। बक्ख-बक्ख थाह्र उप्पर, जि'यां में तुसेंगी आखेआ, बक्ख-बक्ख तरह कन्नै मनांदे न। साढ़ा जेह्ड़ा कल्चर ऐ, एह् लोक गीतें दे द्वारा इसी मनाया जंदा ऐ। अपने हर ध्यारें गी, मैक्सिमम जेह्ड़े साढ़े ध्यार न, ओह् साढ़े जेह्ड़े फोक गीत न, उं'दे च बी नजर आंदी इं'दी छाप। फ्ही तुस दिक्खो कि किन्ने शैल तरीके कन्नै गाथा गान होआ दी ऐ नाग देवता दी। प्यारे दर्शको, लोकें दी बड़ी गै आस्था ऐ, बडले शा गै मंदरें दी रौनकां खु'ल्ली जंदे न, मंदर खु'ल्ली जंदे न, रौनकां शुरू होई जंदियां ते लोक दिक्खो कि'यां दलस्सी चढ़ांदे न अपने देवी देवते, यानी कि केई देवी देवते बी इ'नें मनदे न। मैक्सिमम लोक साढ़े जेह्ड़े न, ओह् नाग देवते गी अपना देवता मनदे न। तां गै दिक्खो किन्नी शैल रौनकां लग्गी दियां मंदरें च। बक्ख-बक्ख थाह्र उप्पर अज्जा दे इस ध्याड़े उप्पर लंगर बी लग्गे दे न ते लोक दिक्खो कि'यां लंगर दा बी मजा लै 'रदे न ते केह् आखा करदे न एह्? गोल मार्केट स्थान नाग देवता, ये आज से नहीं, कई वर्षों से मनाया जा रहा है। बड़ी धूमधाम से मनाया जाता है। दूर दूर से श्रद्धालु यहाँ आते हैं, अपनी मनोकामना पूर्ण करते हैं और उन्हीं से सहयोग से ये सारा जो आज का कार्यक्रम है, जितना भी भोग भंडारा जो भी है, ये किसी एक पर्सनल नहीं है, ये सब बाबा जी का है और लोगों का है। जहाँ से बहुत बहुत दूर से, और नाग पंचमी का त्यौहार जो है, ये एक यहाँ ही नहीं मनाया जाता, देश भर में मनाया जाता है। और हमारे जो हिंदुओं का बहुत पवित्र त्यौहार है, घर घर में मनाई जाती है नाग पंचमी। इनका त्यौहार जो है, ये घर घर में मनाया जाता है और हिंदुस्तान में मनाया जाता है। पूरे भारतवर्ष में नाग देवता को जो है, बहुत ही सुच्चे उच्चे देवलोक नाग रूप में है। जो देवलोक हैं, ये सारे नाग रूप में है। जो धरती है, विराजमान है, ये भी नाग देवता के ऊपर है। ये सारा जो ब्रह्मांड है, ये इन्हीं के ऊपर सारा सिलसिला चला हुआ है। ये हमारे जो नाग देवता हैं, जहाँ के बहुत ही प्रसिद्ध और मशहूर, जो भी जहाँ मनोकामना अपनी भेंट करते हैं, वो पूर्ण करते हैं, वो अपनी मनोकामना पूर्ण करते हैं। बाबा नाग देवता का स्थान गोल मार्केट, गांधीनगर, जम्मू। अज्जै दे इस ध्याड़े उप्पर केईं लोकें अपनी रोजी रोटी दा बी इंतजाम कीते दा होंदा ऐ। जि'यां बड़ी देर दी गल्ल करा करने आं ते पैह्ले पैह्ले सपेरे घर घर आंदे हे, फिर उं'दे पर किश रोकथाम होई गेई, पर अजें बी अज्जै दे दिन एह् दिखदे न कि कदूं एह् नाग पंचमी दा दिन आए ते ओह् इ'नें नाग देवतें गी लोक दलस्सी पलांदे ते पैसे चढ़ांदे, ते एह् बी केईं लोकें दी रोजी रोटी दा इक साधन ऐ। प्यारे दर्शको, एह् ही साढ़ी नाग पंचमी दी इक छोटी जेही प्रस्तुति। मिगी उम्मीद ऐ जे तुसें गी पसंद आई होग। जि'यां में तुं'दे कन्नै हर बार प्रामिस करियै जन्ना कि अगली बार हर ध्यारै दी किश ना किश प्रस्तुति में जरूर करगा ते अपने अंदाज च गै करगा। ते अज्जै दा अंदाज मिगी लगदा तुसें गी पसंद आया होग। ते मिगी देओ इजाजत। हर हर महादेव। जय नाग देवताय नमः। जय।